अब गत कशी वेरीच बापू? म जारो छू आत्मज्ञाने, पण ऊ जारो नकळ कॅमेटी पर। बरोबर छ? भजन ऊच छ। बोलेवाळा बुंडा खपरेत महाराज। हा। तमेन पटो या मत पटो। शाबाश। असो एक भाग छेनी की भा मन डबल बलायेर छ तो मत बलाव। कशेन बलाय दोनों? मारो जे भाग छ, हा। मार भाग्येम दोई छेनी। दोई छेनी। नी तो गाळी मनी देतू आप छ। वा, वा। भजन काई मुकाबला गाळी देर छ? छेनी। हा? आचर विचर बोलेर छेनी। हमार काई बोल गो। वा, वा। हा? पब्लिकेन की मालम छेनी। अरे मग काई को? शाबाश। मार याडी सुवाडी छ। हा। दूध मन फुटो कासवरच कासव। शाबाश। बापू। हा। काजमो। हा। मादी पाणीम रेद। शाबाश। नरगा सृष्टी जर किती नाको, नजर नाको तो बाल बच्चा परा सकच। वा, वा, वा। ज्ञानेरी वातच महाराज। ये ज्ञानेरी वातच। हा। कॅमेटी हमें नी करतू आवढेर। वन ज्ञान जाईन पण। हा? वन आय, ज्ञान आयन करी एवढी जारो छू। अब मिटकी यात्रा वेंडी रे काई मिटकी हू। विचून बसारे ना। विचून पुटे बसारे वाळ। हा। आता लोक वेंडे थोडा येत कर। ए तिका। हा। या तान बेस। शाबाश। तार तमार पुरे फेरे मातान बेसूस भियाव मग। वन बसारो आता। बलाव तो ना। हा, मुंड्यांग बसारो। यो दो मुकाबला। हा, दोईने काही मुंडो तुम्ही दाब। मुकाबला हे दो पूर्ण। जरा समाळन बोल तार मुंडो, ई भिक्यागार धुंडो। जरा समाळन बोल तारो मुंडो, भिक्यागार धुंडो रा। जरा समाळन बोल तारा मुंडो, ई भिक्यागार धुंडो। जरा समाळन बोल तारा मुंडो, ई भिक्यागार धुंडो रा। जरा समाळन बोल सुधा मुंडो रे, ई भिक्यागार धुंडो। जरा समाळन बोल तारा मुंडो, ई भिक्यागार धुंडो रा। हा। ट्रक देखो ट्रक। वा। टरकेन आडावच लोक। वा रे वा। टरकेन आडावच। आडावच। रेल्वेन कोई आडावच काई? आडाय नी। हा? कना आडावच रेल्वेन? कना आडावच? जन अपघात होत बा अंग वेरोच। हा। जन मार म्हणजे हुबर जाव सेलालेन। वा। अंग देख। झंडी पाडदच। झंडी पाडदच। झंडी पाडू सुद्या। जन रेल पडत महाराज, बंद होत। जना रेल। मनक्या मर कधी रेल देखेनी। वा। हा। वतराज कोनी। शाबाश। जेर जेना कळीच्या रीता। हा। वा। जेने आकाश धरती येता। आहा। ओत केरे सरे चारी वेता। अरे। मत करा ना तारी। आहा। जातीवादे मनी बोलतो आव। शाबाश। काई खप काय हवालू? वा। जाते चलो अवकाते पो। अवकातेर भजन म करून भ्या सेवा भाया टेजेप छू म। जातेर भजन बोलो मत, अवकाते बोलो मत। भजन अवकातेर मुकाबला करेनी भिकू महाराज। हा। रीतेर करो मुकाबला। हमार दिलीप भ्यान मालम काई दिलीप भ्या? कतरा यूट्यूब वेगे आपण। शाबाश। भजन वो कर, हा। तेरा कोटी पाप कट जाए रे, भजन कर एक घडी। एक घडी। वो घडीच कोनी कळी वेंडो। शाबाश। हा? चालो बाई वराडे ना। वा रे वा। वराळणी। अरे तोन दुशासन दुर्योधन बणा मेलो छू। शाबाश। म कृष्ण भगवान छू। अरे। लीलाबाई ध्रुपदा छे पाइंडे बाजो। वा। हा, ते ध्यान कॅमेटी कोनी करे द्यावं भ्या म भजन। इनके भजन। Point two point. पाइंडे भजन कराव। हा। शब्द एक शस्त्रच। हा। जपून वापरो। हा, बाल काही शब्द वापरो, तम ध्यान दिने काही। पब्लिक भजन। दिलीप भ्या, एक वात आई छू कट करेस। जनता भजन सांभळा, जनता। सवार भजना मी तार दाव हमार जाईनी। अरे मारी याडी बेटी जात। वा रे वा। हम काही खपकारेचा राजा। शाबाश। तरी हम सांभळन लेरेचा। हा। काई बोल रे तम, तम मुंड में शब्द काय निकळू, देखो ना गाडी। हा? हा। अरे येंदुरो लोईच आपणे डिलेम। शाबाश। करा ना? हा। शेर एकाचा भाई, शेर एकाचा आई रे। हा। का झगडो लागा रे भाई भोई राम। अरे। शेर एकाचा आई, शेर एकाचा लोई रे। झगडो लागा रे भाई भाई रे। एकाचा लोई हो। झगडो लागा रे भाई भाई रे। हो। आबाल को। हेलो। शाबाश। तिका, हा। लोक ज्ञानी छ। बरे वा। विभीषणेती रावण कोनी मरो। हा। केद महाराज हो ना। रावण मरो केती, वर कर्मगतीती मरो। वा, वा, वा। अतरा की विभीषण समजाय तो। शाबाश। भिया देख। मानोच कोनी। अग्निन हातेम लमत। हा। हा? शाबाश। मनो कोनी। वा, वा। ये मानव केनी जरा बडा भारी वेगे हाला। बोला। ए सोतारी बांधो तारी समजान बोला। आहा। ए काटो काढा चालो माई माई रे। सगळो रागा रे बाई बाई रे। फेर गाला आई हो। सगळो रागा रे बाई बाई रे। वा, वा। जन विभीषण को तो। शाबाश। रावण भानु कोनी मररो तो। अरे वा। रावण केती मरो बापू? अरे वा। ओर गतीती मरो। अरे वा। रावण? हा, गतीती मरो। एक आकी शाबाश। पाप करच। हा, एक पुण्य करच। एक पुण्य करच। वा, वा। पण विभीषण को तो देख भिया के लागो। शाबाश। चेसु मारी कंस। वा, वा। तारी कंस। हा। पण परणारी हा। माता समान छ। शाबाश, मानेस। बरोबर? हावनी। पण रावण हा। मरो केर पगती, सीतार पगती, सोतार बेटीन लेगो। शाबाश। हम केरेचा रामेर सीतान लेगो करन। अरे वा। देखो, येन कसं ज्ञान। सोतार बेटी छ। येन कसं भजन। ई मुकाबला करूच मेरे माया बापो म। नहीं तो म लबाड़मी आदमी वाल्मीकि रामायण देखलो। हा। सीता रावणेर छोरी छ। बेटी छ। मंदोदरीर छोरी छ। हा। पण खाली रावण नामेन बाप छ। येन कसं ज्ञान। ई भजन करणी। अरे वा। हा? जग हसाडेर के नाही नी। शाबाश। लोकन बी कळी चाय काई भजन बोल रे जको। बडाई कोनी बापू, हमार यूट्यूब आयन मालम छ। आपणेन कळी चाय भजन कू बोलणू करन। ये भजन सवार छुटेत गोकुळ भ्या। शाबाश। अरे तार ये भेंडी माला तांडेम जन्म लंगडो वेन आयो तो। हा। काही लोक व्हॅल्यू दिने मारे यूट्यूब ना, एमजे बंजारा चॅनल। शाबाश। हमेन हमार पत थोडी गमाव वाटच। अरे वा। हमार माहिती, 100 माहिती 50 लोकून जरी भजन पटगो। पटगो। हेगो भजन। ज्ञानेरो भजन हमार भजन हेगो। भजन। तीन मुठी राख को। हा। देख ओर प्रश्न म कुछ भ्याव। शाबाश। हो। हा। नी तो आते ती आंग ओर पिसा मन चाय। शाबाश। नी तो ओर मार प्रश्न वोन जर नाय तो ओर पिसा मन चाय, मार जर उ के नाको तो मार वोन देतूच। वो मुकाबला तत्वेरो। ये मुकाबला करू छु म। तम मुकाबला ठरा मेले तुन तर। हा? तमार काम थन लेरो, भजन कुतला आयरा जको। मुकाबला म्हणजे बाईन वांदरी घेतली न ती का म्हणी का तू आवच? कोई थोडे भजन चालत करन। समज काय हानू? ज्ञानी सु ज्ञानी लढे, ज्ञानी सु ज्ञानी लढे, हो जाए दो तो बात। वा। गधे सु गधे लढे। खावे दो दो लात। दो दो लात खावणार। जना रावण पूछो मंदोदरी ना, माने बाई मार वाते नाय। अरे। अब येन प्रश्नच मारो रावणेर वाया हे मेलोच काही मंदोदरी सोबत विचारलो। के देणो लारे फेरे माई। वो मार गुरु। हा तो ज्ञान, वो मार चेला। म वर गुरु नी तो वो मार चेला। पलटो। वो मार गुरु नी तो वो मार चेला। हा, वन प्रश्न के देणो आनू। रावण राव होत काय बा? हा। हा, नतमत के देगलो। कुमारपणेम गर्भ रेताणी ना। हा। अन सीता रेगी गर्भावस्था मोदाना। वा, वा। हमरे भ्या। हा। एक टू। तमे वो पिळणी हुके हाके नाही कर रे छो काही? हुका मत रे, सस्या बिगड़ जाए। वा काय रे। केरो छु म? हा। हा? हा। याडी रे लाग मातो कुटाना, कुटाना। बाई रे लाग मातो कुटाना, कुटाना। अब हमारे को तीन मुठी राख। वा, वा। तीन मुठी राख खाली रावणेर बापेन मालम रे पुलस्ती राजान। समजान कहो ना। ये तिकान काही मालम ते तिकना ना। शाबाश। हा। हा। खाली पुलस्ती राजान मालम रे। वा रे वा। की तीन मुठी राख मनज मळेवाळ केनी मळेवाळ छेनी। छेनी रा। जे धन भेल लंका केर रे। कुबेर रे। हा? कुबेर रे। धन कुबेर रो। हा, धन हा? लंका ही कुबेर रे धन बडा। लंका कुबेरेर। हा। धन कुबेरेर। धन कुबेरेर। सीता रावणेर। हा। ओ। एरकन काही रे बज। सीता? रावणेर। एरकन काही तो कोनी र। काही रे बज। बेन एरकन 33 कोटी देव आहे कना ती। हा। नकळ के दिने तो वेगो। सोपा छे ज्ञान। हे? सोपा छे भजन। जन मार याडी संस्कृतीम गीत गाई रे। वा। ऊ ठेराई। हा। ऊ की। वा। अन ऊ काही केन हाक मारी हो ना। कसे करता? ये गोरमाटी संस्कृती हम कोरी कारण देना के भ्याव। वा, वा। हमार लोई, हा, कोरी कोर गजारोच। शाबाश। हमेन हमार हित कोनी कळा, हमार जात, हमेन जात कोनी कळी। शाबाश। जन मार याडी ये जाते गीत बोली। वा रे वा। हा? हा। ऊ की। हा। आविरेला। वा। ए लाडाली रो वाजा तारे, वाजा रे वीर। वा रे वा। कुण रोई? मंडोतरी रोई। शाबाश। का मंडोतरीन भाई कुणसो जकोण? कुणसो छ? मंडोतरीन भाई रे दामू भ्या। हा, बिलकुल छ। अन जनाजी रोई। येच ज्ञानेम छू। अन वो पूछी। हा। हमारो रे। मोबी रे। जन भाई। तारी भेन तारे सारू रोवारे यार। जन भेन रोई कर हमारे चालू विषय बदल। दयाराम राजाराम राठोड हमारे भाई साबुत 51 रुपयारो पारितोषिक। जन भेन रोई। वाह। अन वो मंडोतरी रोई। शाबाश। भरी सवार माई भाई आवगो। आवगो रे। हा। हा। हातेम धनुष्य लेताणी। हा, भाई आवगो। रावण वनेम जाव। शाबाश। रावणेन आटळगो। वाह। सो तारो बाप को तो बेटा देखेस कलागो। अरे। तारो तो विवाह हो कोनी। बिलकुल हो कोनी। जो तू जंगलेन जाईस, जाईस रे। वनेर माई भटकीस। हा। हो। हा। पहिलो जो वस्तु तो काय कलागो होती तारो, हा। उ तारो जोड रिय। शाबाश। जन वशिष्ठ ऋषीर, हा, कुटियार माई, हा, मंडोतरी कपडा धोव। वा रे वा। मंडोतरी। हा, कुटियाम कपडा धोव। कपडा धोव। शाबाश। स्वयंपाक कर। हा। चेलार काम रच गुरुर आज्ञा पाळेरो। शाबाश रे। भगवानेर करणो। हा। लंगोट बन्याम युरिया पचन वेगो। हा। अन वो डाग निकळेनी। हा। नंदीप लेगी। अन नंदीप लेगी। नंदीप लेगी धोयेन। करा ना? हा। बाप वेताणी छोरा ना वेगो बेटी, सारा मा कोनी वाटी रे, मारो राम। हा। बाप वेताणी छोरा ना वेगो बेटी, सारा मा कोनी वाटी रे, आए वा। हा। अतरा पापी बाप रे काई हूँ? छेनी रा। हा? छेनी। सोतार बेटीन ले जायवाळो। हाट। अन लेगो ढेर। लेगो, कत लेगो? हमारो गोकुळ भाऊ जाधव, येंदुर सामुती 51 रुपयारो पारितोषिक। हा। चालू विषय सुरुवात। कत लेगो महाराज? जन मंडोतरी। हा। कपडा धोई। शाबाश। कपडार वटा लीधी डाला, माथे फाटो सो गाला, मंडोतरी याडी भारी पडे वेला। हा। डाग निकळेनी धोताणी ना। दादी जरा मा कोनी वाटी रे मारो राम। हा। ए दादी जरा मा कोनी वाटी रे, आए वा। अब जन डाग निकळेनी धोन दिटी। शाबाश। फाटो सो गाला। हा, हनुमदन चाली जाय। अन धोई। वाह, वाह। अन धोता धोता। शाबाश। भगवानेर कर्मेर रचना छ रे। अरे वाह। एम रावणेरो न मंडोतरीर दोष छेनी। छेनी रे महाराज। भगवान। हा। जेना शिके हा। लिखे कल्पांती। हा, तेना चुके कल्पांती। संतती उलखो। हा। ओर कल्पनात वसर। अरे वाह। भावनाती धोई वदन कपडा। हा। मंडोतरी याडी केरी, ऋषी भगवानेर काई वेगो मारो लपडा। हा। मन तो भरतार छेनी। हा। ना मग करू काई? हा। दोष दिया। दोष लागो। दोष लागो करन। शाबाश। दोष लागो तो निकळना दादी जरा मा कोनी वाटी रे मारो राम। हा। दादी जरा मा कोनी वाटी रे, आए वा। मंडोतरीर भाई र। शाबाश। ओर नाम कनाई सांभळे बापू? हा, कोनी। कोई भजन्या केवे तमेन? कमत रे महाराज, कमत रे। वात कशी वरी? लोकला डायरी ले भेटत महाराज। भिकियात बको। लोकांग फुके। की आंगेर तांडेम ये बकच। बकच। हा। बरोबर? शाबास। पण ओर भाईर नाम तमेन के जाऊं, तमेन बी कामी पडिय। हा, भिक्यात बको, ऊ डायरीम लको, अन दुसरं तांडेम जान फुको। जेन रुद्राक्ष कत रुद्राक्ष। हा। एकच भाई र। शाबाश। मंडोतरीन। हा। वाटेप र। हा। पण शेषराजार अवतार लेताई फडी काढ मेलो। अरे वा। फडी काढताणी चलो आवडीले पर। हा। पण भेने पर कुकरन करू मावार। हात जोडताणी जागे बा बेटी। शाबाश। हम नागेन कनाती केरे नागचक्र। अरे वा। कृष्ण भगवान रुद्राक्षेर अवतार। अरे वा। कृष्ण भगवान काळो कना हुओ? मंडोतरी वन सराप दिनी, मार भाई छी कलागो, मन खरो वळख द। हा। काळिया डवेम जाईस कला एकदम। हा। दडी पडिय। शाबाश। देख, कतेर कत वात केवो लोक। हा। आज तू गोरो दिपरीस। शाबास। जसो काळो छी कलागो, हा, वसोच काळो वेन आईस। अरे वा। कारण हा। संत के, हा, हम हमारे लिए नहीं लड़ते हैं। हाँ, दूसरे के लिए लड़ते हैं। बरोबर? हा। म जे लड़रो छु, तमार सारू लड़रो छु। अरे वा। बरोबर छ? तमारी बात तमन केरो छु। कतीतरी दुःख वाटस, थांब रे बेटा। शाबाश। का केरो छु म? अरे वा। जना ई को, हा, विभीषणती मरो करन। शाबाश। अरे वेंडो मनक ओरिजिनल सीताच कोनी, बाणच कोनी उपड़ो। हा। तो सीता किमेती उपड़गी? कना उपड़ी सीता? अब नऊ खंडीरो बाण। शाबाश। काई बापू? हा। छाती प लेन जना सभाम पडस। हा। वो बाणच उपड़ेनी। उपड़ेनी। तो ये सीता कना उपड़गी? कवडा ज्ञान छ मारागी। ये वात केन कळ? बरोबर? हा। पण नक्कळ छत्रछायान लेगो। शाबाश। और मोत ओन खादी। इसको बोलता है ज्ञान। विभीषणेती कोनी मरो। हा। विभीषण विचारीवंत र, रामेरो भक्त र। शाबाश। जेदन मानो कोनी, वदन वोर पीछो छोड़ दिनो। अरे वा। जेदन मानो कोनी, हा, वदन पीछो छोड़ दिनो। वदन भाई केर छोड़ दिनो। शाबाश। सारी लंकान अंगार लागी। लागी रे। लंकान अंगार लागी। लागी। हा, कुण लगाया? अंगार कुण लगाया? अब लंका केर? रावणेर। रावणेर। धन कुबेरेर। धन। अब सोनो तो बळेनी मामा। कोनी। सोनो बळच काई? बळेनी। बळन आजी परगळन आजी गोळा वे जाव। बिलकुल। अब हनुमान सीतान देखेन गोतो। हा। काई एकांदी गटडी मटडी लेगो तो चित्रेर बाळन जाई करन। छेनी रे। अंगार काळी डबी। हा। राकेल। हा, कोनी रे। चित्रो केर? हा, हनुमानेरो। रावणेर। रावणेरो। माचिस केर? रावणेरो। राकेल केर? रावणेरो। खाली पुछडी हनुमानेर बळ, हा। ई उडी मारतो जाव जु लंका बळी। बळी। हनुच रामायण हो। शाबाश। ये माई रावण छ एक। महाराज। अन रावण कुण छो? हा। ई लंकाम रावण, ई लंका छो। कोनी रे। ये माई रावण छ, ये वो माई। लंका कोनी बळी। हा। ये माईर अहंकार बळगो। ये माईर अहंकार रूपी रावण छ। हनु तो ढोंढ्या। वो बणो। आणि तू। करन? हा। आखी करताणी दुसरे बाजारो चोरे। दुसरेरो घर बाळो छोरा। हा। नीती बदलान ताळी बारी जाळो छोरे। दुसरेरो घर बाळो छोरे। हो। नीती बदलाताणी। हा। दुसरे जळो छो। शाबास। हातेती स्वतःर घर बाळो छो। हा। नीती बदली करन। शाबास, दुसरे जळो छो। हा? हा। आयनी करन भजन, भजन एवढी फेरलो तो। करन, नीती बदलाताणी, नीती बदलातो रे। दुसरेरो घर बाळो छोरे। नीती बदलान दुसरे दुसरेरो घर बाळो छोरे। हो। येन येनी मस्त रे रनी। शाबास। अब देख पातकीम जारी जको माळ। हा। मन आदतच छ, म 1 तास काढूनी। हा। अब येन मस्त रे रनी। तार तो पात तो असच महाराज। इसमें ना उसमें, तेरे मेरे बीच में घाल दीजिए। पात काढ तू। काई छ? हमने बोलून तार लार पतन। करन वाघरी जाळे वाळो छ रे। हा। हा, जाळ नाकेर मन कळच। हा। करन? शाबाश। वतराज कोनी? हा। घर केर बळो? शाबाश। ये भीष्मेन कळी कोनी स्वतारी वारी। हा। वर नारी माता शेर सरासुरी। वा, वा। अब केरी तरी बिरबी येनी। भीष्म राजान। बिलकुल। तीज केना दाताळीला करोडो करो छोरे। करोडो घर बाळो छोरे। नीती बदलान ताळी सोडा करो छोरे। दुसरेरो घर बाळो छोरे। भीष्म राजा। हा। विद्वान मनक्या। शाबाश। विद्वान माटी। र। पण ई बाई वर घर बाळी। शाबाश। येन काई गरज र लोकरू घरेम लुडी घाले। सतयुगेम भीष्म राजा विद्वान र, अन कलियुगेम भिका महाराज विद्वान छा। काई केची काय रे? वा। हैं? ज्ञान छ महाराज। जरा किचक राजान पूछो। हा। किचक राजान चार आकी र चार। हा। आंगेती बी दकाव, लारती बी दकाव। वा। जर स्वतःरो बाप दुष्ट राजा आंधळो र। शाबाश। आंधळो वेतो। हा। सराप दिनो तो बेटा देख कलागो। वा रे वा। म जेदन मार आकी आव जाय, हा। वदन तार चारी डोळा फूट जाय। कुण फोड़े ई डोळा? हा। याडी तम रीस मत मानजो। हा। ये हवालेरी। फराटो मारी मुरी। वा, वा। हाव रे। हा, हा। येर पगेती आवडा विद्वान माटी घर बाळ लिदो नी। वा रे वा। हा। ओतराच कोनी। हा। पण येन भेन मान मेलो तो। वा, वा। पण भेनेन भेने संग रेणू नी। रेर नी। मर्यादेम रेर, मर्यादेम। एकी स्नान पूजे लाख जाओ तो ना काई। आओ। वा। अवतार बदलान बाई रे आई। बोला। भरे लाकडीरो बास माळो बांधो तो रे, दुसऱ्यारो घर बांधो तो रे। ए नीती बदलान दुसऱ्या बांधो तो रे, दुसऱ्यारो घर बांधो तो रे। अब एक चुकीन कळत घर। शाबास। वर माळो पडेत भेन। हाव नी। अब चुकी मस्त वावडी काटे घर बांध, शाबास। माळो बांध मेली। हा। या असो विचकाऊ भाणे सुद्या सरीको। शाबास। असो आयो वांदर। हा। अब मस्त माळो बांध मेली, टाम टूम पिली पिला। वाय वा। अब येन मस्त रे र। शाबास। वटाय माळो। वा। ये डोळा कूद, वो डोळा कूद। हा। अन माळो वावडी फेक दिनो। फेक दिनो रे। फेकेर नंतर वा वा। कवडी नीती बदली। शाबास। वांदर र नी। हा। बरोबर? हा। भजन कसो रे र। शाबास। वतरात कोनी। हा। मत तोडो दुसरेरो घर। हा। बोलो। वा रे वा। स्वतःरो विचार तुझा कर। बोला। भरतारी जग तारो नाळो। खानो तो रे, दुसऱ्यारो घर बांधो तो रे। हा। खानो तो रे, दुसऱ्यारो घर बांधो तो रे। कळ जाय चालू भ्याव। शाबास। स्वतःर घर, वा रे वा। स्वतःरो परिवार। हा। पण तम तर कोण? शाबास। जबरीती केरी नाळो खंडोचो? कोनी महाराज। हनुमानेर नाळो खंडेन किती कोनी बाई मनक्या। हा? हनुमानेर नाळो। ओर नाळा खंडे महाराज? ये मारी याडी। हा। नाळो खंडच बाल बच्यारो। बिलकुल खंडच। छोरा आणि छोरी। हा। हो? शाबास। पण हनुमानेर नाळोच खंडायो कोनी कर हनुमान ब्रह्मचारी रेगो। वा रे वा। काई गोकुळ भाऊ? ब्रह्मचारी। हनुमान चालीसाम देख। हा। हनुमान ब्रह्मचारीच म्हणतं ना, ये घेतला नको तो मग ब्रह्मचारी छू, हनुमान छू। हा। रुचकीर माळच का मार गळ्याम पडी? वा रे वा। अन काद नाको तो हनुमान जयवंतीन। शाबास। ईच शब्द, ईच प्रश्न, ईच मुकाबला। ई केने जायनी। बरोबर छ? हा। अन रुचकीर माळ नाके शिवाय पूजा वेईनी। वेईनी। पावण वेईनी महाराजोन। पावण वेईनी। शाबास। अन उ तो बगर तांडरी वाळो छ। हा। कारण हा। एक फुलेती हनुमान दोष वेगो। करताणी ब्रह्मचारी रेगो। हा। एक फुलेर माळ्याती दोष वेगो। करताणी ब्रह्मचारी रेगो। एक फुलेर माळ्याती दोष वेगो। करताणी ब्रह्मचारी रेगो। हो। एवढी भजन को, एक फुलेर माळ्याती दोषी वेगो। करताणी ब्रह्मचारी रेगो। दोष बी छ। हा। धो धो सुधाकर महाराज दोष धो। हा। ब्रह्मचारी पण पच। अन ब्रह्मचारी वा। वा, वा। करा ना, एक फुलेर माळ्याती दोष वेगो। करताणी ब्रह्मचारी रेगो। एक रुचकीर माळ्याती दोष वेगो। करताणी ब्रह्मचारी रेगो। हो। अभी भगवानेर मंदिर छ। शाबाश। मंदिर छ करन कलर छ काई? छेनी। छेनी। माई मूर्ती छ करन देवळ छ काई? छेनी। छेनी। वर कार्य छ करन मूर्ती छ, हा। मूर्ती छ करन मंदिर छ, शाबाश। मंदिर छ करन कळस। कळस। हा। कत शिकोर बापू तू? हा। पण पहिले कार्य कर। हा। कार्य कर। हा कर। जना तार मूर्ती वच। शाबास। हा? हा। राम रावणेर भडा एक वेती गती। हा। राम रावणेर भडा एक वेती गती। स्वतःर बेटी वेती देख सीता सती। हा। चोरताणी लेगो पण मोत हातेती। ए! हा, गदा पडो जना चोट खागो। करताणी ब्रह्मचारी रेगो। एक रुचकी माळ्याती दोष वेगो। करताणी ब्रह्मचारी रेगो। राम आणि रावणेर रास एकच। एकच। बरोबर छ? हा। रास राम, एकच। रावण। हा। एवढी तीन नाम छ न एवढी हा। तीन नाम छ। तीन छ। पाच तत्वेर तार नामेरो घोर। वा, वा। जरा धीरे धीरे बोल, लोकून कळी जा। हा। पाच तत्वेर तार नामेरो घोर, मत कर भडा तू दुसरेप जोर। हा, स्वतारो कासरा हातेम दोर। कर करडीरो फळ हातेम लागो। करताणी बरबा चाली रेगो। एक रुसकीर माळ्याची दोड लेगो। करताणी बरबा चाली रेगो। हो। मत कर दुसरेप जोर। शाबास। हातेम चाय तार कासरार दोर। कासरा म्हणजे दोर। शाबास। बिल्डा म्हणजे कानी। हा। हा। शाबास। दरसेकच हुको। हा। एक फळ खाये सारू। वा रे वा। सारी झाडेर फळ पाड नाको। शाबास। आजोनी वेराणू भजनेमा। आजोनी मारो भाया, भाया ओ ब्रह्मचारी, बजायो एक ताळे आए वा। अरे राम दिया। मराठी काय लोक ना? भजन गाऊ रे। हो रे। राम राम रे गाणे रो बाजे। आओ। एवढी सेवा तमार चरणी अर्पण करू छु। मारे आधे घंटा विराम करू। जय सेवालाल, जय लोबालाल, जय नाईक साहेब, जय गोर बंजारा।